पुस्तक बेचथे ता। अबे ओए, वाह बे साले, मैं तोला कबाड़ी वाला कस दिखत हों रे। ओ, माय मिस्टेक डॉक्टर साहब, गलती से चोचभोरहा से निकल गया। आ जावा अजरहा, बिमरहा, दुखाहा मन, सूजी माटी देवाहा ता। अबे साले कबाड़ी के औलाद, अइसने नरियाय बर बोले रे तोला। अब का करों डॉक्टर साहब, पहले कबाड़ी वाला के काम करत रहें ना, तो बोले के धरसा ह साले वही डहन चल देथे। वाह रे मोरो किस्मत, संसार भर में कंपाउंडर बनाए बर कोई ला नहीं भेटे साले, एक झन तुही कबाड़ी ला भेट डारे रे। चल बे साले रहन दे, भाई के चुपचाप रेंग। ए डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, चल मोर ददा फफड़ात हे, जल्दी चल जल्दी। अबे जा ना साले डॉक्टर वाक्टर ला बुला रे, बोकुर बोकुर देखत हस साले, मरोइया मर जाए एती। अभी से क्यों मर रहे हो जोड़ी, दो चार दिन और रुक जाओ ना जी, मंडी के धान ला बेचान दा, पैसा वैसा मिलही तहाँ मरात रहिहा मोर धनी। वाह रे साले, तोला पैसा कौड़ी के हाही धरे हे रे धन हो। अरे जा ना डॉक्टर वाक्टर ला बुला रे, एकदम पेट ह गटो मटोर गटोर मटोर करत पिरात हे। अब चिरपोटी तो गया है ना जी डॉक्टर को बुलाने के लिए, कि सभी लड़की लोग चल रहे डॉक्टर को बुलाने के लिए। अब लेकर आएगा, चिरपोटी गया है। मम्मी, डॉक्टर आ गे। हाँ, हाँ, कौन है? कहाँ है? कैसा है मरीज? हाँ, नोनी, तोर बीमारी ला मैं जान डरे हों। तोला ज्यादा मेकअप करे के शौक हे अउ नवा नवा ड्रेस लेके शौक हे। अभी तोर मेन बीमारी हे। अरे रोगहा, छोड़ो मेरे हाथ को। मरीज मैं नहीं हूँ, मरीज वहाँ पे खटिया में सूता है, उसी को चेकअप करवाना है। अच्छा, तो यही हरे मरीज। कंपाउंडर, थैला ला ला रे दवाई वाला। ये दे डॉक्टर साहब, दवाई वाला बैग। देख तो देला का लिखाय हे। मैं ओतका ज्यादा पढ़े लिखे नहीं हूँ। हाँ, ये दे डॉक्टर, यही से दवाई हरे, अच्छा वाला कस लागथे। दे दे इचला साले ला। पकड़ थैला ला। चल जी, ऐसे पाछू डहन हो। कुला में लगाबे का डॉक्टर? हाथ में दे देते तो बन जातिस। अरे नहीं बने ना, ये कुला वाला दवा है, हाथ में संभाले नहीं सकते। ये भाई, बस बस हो गे। हाँ कंपाउंडर, ओ गैस्ट्रिक वाला सिरप ला दे तो। हाँ नोनी, ये दे सूजी लगा दे। हाँ, ओतका कुछ गंभीर बीमारी नहीं रहिसे, ज्यादा खाना पीना के चक्कर में गैस बन गे रहिस ओकर पेट में। त ये दे सिरप ला तीन टाइम पियाहा, अच्छा से हिला के पियाहा। ये ले धर। चल बे कंपाउंडर, दूसरा मोहल्ला भी जाना है। ये सिरप को तीन टाइम पिलाना है और डॉक्टर लोग बोले हैं अच्छा से हिलाकर पिलाना है इसको। चल तो डैडी ला अच्छा से हिला के पिलाबो। गोड़ डहर ला ते धर अउ मुड़ी डहर ला मैं धरत हँव। जोरदार हिलाबो तहाँ पियाबो, तभे काम करही।